अस्सलाम वालेकुम दोस्तों, कीअं आहियो तव्हां सभु। उम्मीद आहे त तव्हां सभु बिल्कुलु ठीकु ठाक ऐं मज़े में हूंदव। दोस्तों, रूबी अली हिकिड़ो मैसेज ॾिनो आहे अक्सा कीचर ऐं सिंध जे उन्हनि औरतुनि खे जेके सकाफ़त वारे ॾींहुं पटका ॿधी टोपियूं पाए रोडनि ते अचनि थियूं। दोस्तों, रूबी अली पंहिंजे मैसेज में चयो त पटको मर्द जो शान आहे, औरतुनि खे पटका न ॿधणु घुरिजनि। इहो तरीक़ो तमामु ग़लति आहे। पटको मर्द ते ई ठहंदो आहे, औरत ते न। जेकॾहिं फ़र्ज़ु कयो सकाफ़त वारे ॾींहुं मर्द औरतुनि जा कपिड़ा पाए रोडनि ते अचनि त तव्हां औरतुनि खे कीअं लॻंदो? ईअं ई मर्दनि खे सुठो नथो लॻे जो तव्हां पटका ॿधी रोडनि ते अचो थियूं। रूबी अलीअ जो इहो तमामु सुठो मैसेज आहे सभिनी लाइ। अचो त तव्हांखे उहो वीडियो ॾेखारियूं था। हुई त पटको न ॿधणु घुरिजे। पटको मर्द जी शान आहे। उन जी तहस में अची करे, उन जी कावड़ में अची करे असां पंहिंजे भाइरनि खे इहो ॾेखारणु था चाहियूं त यस, असां सभु पटको पाए सघूं था। प्यारियूं भेनरो, ई ज़रूरी न आहे त तव्हां पंहिंजो कल्चर सेलिब्रेट कयो था त असां पंहिंजे मर्दनि सां जहिड़ो कयूं या मर्दनि सां विढ़ूं। जेकॾहिं जेका ॻाल्हि ग़लति आहे त उन ॻाल्हि खे ग़लति हू ॻाल्हि ग़लति ई आहे। हू जेकॾहिं सही न आहे त सही न आहे। तव्हां कोशिशि कयो, तव्हां माशाअल्लाह एतिरा ख़ूबसूरत ड्रेसिस आहिनि असांजी सिंध जा, एतिरा प्यारा प्यारा ड्रेसिस आहिनि। असां हू पायूं, असां छो टोपी पायूं, असां छो पटको ॿधूं? जॾहिं ज़ाहिर आहे वॾा था चवनि, घरवारा था चवनि त हीअ मर्द जी शान आहे, त मर्द वारो कमु मर्द करे ऐं औरत वारो कमु औरत करे। मुंहिंजे दिलि में हीउ ख़्यालु आयो ऐं मां त हा, अगरि मर्द गज वारा कपिड़ा पाए या चादरूं पाए घुमंदा त कीअं लॻंदा? उअं ई तरीक़े सां जीअं औरत पटको पाए घुमंदी त कीअं लॻंदी? छो जो ग़लती इंसान खां ई थींदी आहे। कॾहिं कॾहिं असां ग़लति फ़ैसिला वठी वठंदा आहियूं, कॾहिं असां ग़लति शइ करे वठंदा आहियूं।